नमो रत्नत्रयाय। वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःसं छलपोल छिकपिं सकसितं जिगु लसकुस दु। थौं म्हिगः तक झीसं मनयात गय् यानाः शुद्ध यायेगु, चित्तयात शुद्ध यायेगु, मनयात शुद्ध यायेगु नापनापं झीसं शरीर व वचनयात नं शुद्ध यायेमाः धकाः धयाः विविध पक्षं छलफल यानाच्वनागु खः। थौंनिसें झीगु अभ्यास थ्व याःगु जुइ जुइमाः, गय् याःगु अभ्यासं यानाः झी सही लँपुइ, सत्यताया लँपुइ तुरुन्त वने फयेमाः। अर्थात् व्यावहारिक जीवनय् झीसं चाहिँ नि न्ह्याकेगु पलाःत सत्यताया लँपुइ जुइमाः। व्यावहारिक जीवनय् झीसं छ्यलेगु थःगु जीवन थ्व मेपिन्त नं बचय् यायेगु, थः नं बचय् यायेगु, मेपिनिगु विकास नं चाहिँ नि यायेगु, थः नं विकास जुयाः वनेगु धकाः धयागु जुइमाः धकाः धयागु खँ चाहिँ न्ह्यथंसें सत्ययागु खोजी व्यावहारिक जीवनय् झीसं चाहिँ नि थुइत अभ्यस्त यायेत बांलाःगु लँपु धकाः धयाः गुकथं जुइ धकाः धयागु खँ चाहिँ न्ह्यब्वये त्यनागु दु। खः, मनू द्वेष भाव नं ब्वलनी, लोभ नं चाहिँ नि दइ, लालच नं दइ। तर द्वेष भावना ब्वलन धयाः चाहिँ नि व द्वेषयात चाहिँ नि क्रोधय् चाहिँ नि बदले याइत, द्वेषयात चाहिँ नि, भावनायात चाहिँ नि झीसं चाहिँ नि लाभय् परिणत यायेत चाहिँ नि सन धकाः धयाः धाल धाःसा उकिं यानाः झीत क्षति चाहिँ नि बाहेक उकिं यानाः फाइदा चाहिँ नि पक्का जुइ मखु। थन जिं न्ह्यब्वये त्यनागु खँ छु धकाः धयाः धाःसा झीसं छीगु हरेक पलाः व सत्यताया लँपु जुइमाः। पक्का हे खः, असत्य यःपिं सु दइ? सत्यता झीसं मालावनीगु चाहिँ नि झ्वलय् झीसं चाहिँ नि, झीसं चाहे जूगु सत्यता धयागु ला सुखमय जीवन, खुसी जीवन, अले चाहिँ नि आनन्दमय जीवन। दुःख सुइत यइ? सुइतं यइ मखु। अय्‌जूगुलिं थ्व लँपुइ न्ह्याः वनेत झीसं गय् यानाः वनेगु ले? गय् यानाः झी अभ्यस्त जुयाः वनेगु? अय्‌जूगुलिं थुकियात चाहिँ नि झीसं चाहिँ नि छु धयाच्वना धकाः धयाः धायेबलय्, थ्व बांलाःगु लँपुइ न्ह्याः वनेगु धकाः धयाः धइगु अंग्रेजीं झीसं चाहिँ नि the way of practical attainment धकाः धयाः धयाच्वना। The way of practical attainment चाहिँ छुकिया लागि ले धायेबलय् सर्च फर ट्रुथ। सत्यतायात लुइकेत झी व्यावहारिक कथं प्रयोग यानाः न्ह्याः वनेच्वना। अथवा वनी बखतय् सत्य मालेगु धकाः धयाः झी वनीबलय् गनं नं चाहिँ नि वनाच्वनागु दु। अन थाय् लाक भकुंगार छगः वयाः भ्यात्त झीत लात, अनं झी भ्याराक अनं दल। व दव ठ्याक्कै यानाः चाहिँ नि च्वनाः थ्व भकुंगारं कय्‌का हःम्ह सु थ्व धकाः धयाः बिचाः यानाच्वनेगु। व नं सत्य मालेगु खँ खः। व कय्‌का हःम्ह चाहिँ नि मिजं ला कि मिसा धकाः धयाः चाहिँ नि बिचाः यायेगु, व नं सत्य मालेगु खः। थ्वं जितः चाहिँ नि जानाजाने याःगु खः ला कि अनजानवश म्हितूबलय् लाः वःगु खः धकाः धयाः बिचाः यायेगु, व नं चाहिँ नि सत्यताया खोजी ला खः। तर थ्व अवस्था धकाः धयागु व जितः चाहिँ नि भकुंगारं लाकूम्ह सु, भकुंगारं लाके हे धकाः धयाः चाहिँ नि नियतवश हे याःगु खः ला कि, वा चाहिँ नि इपिं म्हितू म्हितुं लाः वःगु खः धकाः धयाः बिचाः यानाः, अन हे तुं गुतलाः बिचाः यानाः व मालाच्वनेगु ला कि, अन जुरुक्क दनाः छगः चाहिँ नि पहिला चाहिँ नि एक सुरक्षित थासय् च्वनेगु। उकिं सत्यता मालेमाः, तर सुरक्षित जुयाः मेपिन्त नं सुरक्षा यायां। अन हे तुं गुतलाः यानाच्वंगु खःसा व लँय् लाःगु जूसा ला अन मेगु मोटर मिटर वयाः चाहिँ नि झीत किले फु। धायेबलय् सत्यता मालेबलय् सही झीसं चाहिँ नि क्षणयात लुइके मफुत धकाः धयाः धाल धाःसा, सही निर्णय याये मफुत धकाः धयाः धाल धाःसा, झी सत्यता मामां झी थ्व देह अन्त्य जूवनी। थ्व नं बिचाः यायेमाः। थौंकन्हय् विश्वय् 213 वटा मयाक देशय् कोरोना भाइरस कोभिड-19 महामारी जुयाः दनि ग्रसित जुयाच्वंगु दु। थ्यंमथ्यं 4 लाख मनूत ला सी धुंकल। नेपालय् नं 13 जना चाहिँ सी धुंकूगु अवस्था। अले थ्व अवस्थाय् व गय् जुयाः सिउ, मेपिन्सं चाहिँ व सियायेगु निमित्त अथवा मेगु देशयात चाहिँ थ्व चाहिँ अप्ठ्यारो यायेगु निमित्त, व देशय् आर्थिक अवस्था कमजोर यानाः थःम्हं फाइदा कायेगु निमित्त यात धकाः धयाः व माः जुयाच्वनीगु खः ला कि, दक्वय् न्हापां थः नं बचय् जुइगु, मेपिन्त नं बचय् यायेत सनीगु खः थ्व कोरोना भाइरस हे। आः थौंकन्हय् ला छु जुयाच्वन? चीन व अमेरिकाय् द्वन्द्वात्मक स्थिति चाहिँ सिर्जना जुयाच्वन। वं फुक्क वं छं याः धयाच्वन, वं फुक्क वं छं याः धयाच्वन। तर इमिगु हे अनुसन्धानं छु क्यनाच्वन धायेबलय् चीनय् वुहानं पक्का हे थ्व चाहिँ कोरोना भाइरस फैले जूगु खः। तर चीनय् वुहानय् छु थासय् फैले जुल धायेबलय् गु थासय् अमेरिकी सेनात वयाः अन चाहिँ तालिम बियाच्वंगु, अभ्यास यानाच्वंगु थासय् धायेबलय् अले हानं शंका छु जुल, अमेरिकां हे अन हयाः चाहिँ याःगु खः ला कि? झी धाइ नि, थःम्हं म्हू गालय् थःम्हं तुं, थः तुं क्वबाइ धाःथें थौंकन्हय् सायद अथे हे जुयाच्वंगु थें च्वं। अमेरिकी ल्याबय् थ्व चाहिँ नि कोरोना भाइरस चाहिँ नि उत्पत्ति यात। व कोरोना भाइरसया चाहिँ नि सूत्र चाहिँ नि चीनयात मिल धकाः अमेरिकाय् नं कारवाही जुयाच्वं। अले अमेरिकी सैनिकत च्वंच्वंगु थासय् वुहानय् व चाहिँ नि खनेदु धायेबलय् थुकिं ला अमेरिका हे खः ला धकाः धयाः धइथें च्वं। तर थ्व अवस्था खः ला अथवा व धकाः धयाः मालाच्वनीगु अवस्था मखु, कोरोना भाइरसं बचय् जुइत छु यायेगु? छाय् चाइनां याःगु जुइमा, छाय् अमेरिकां याःगु जुइमा, न्ह्यागु हे जूसां नं थ्व पेन्डेमिक कथं, महामारी कथं, विश्वव्यापी कथं जुयाः मनू अथवा जीवजन्तु हे मदइगु खः ला धकाः धयाः जुइक चाहिँ नि नाश जुयाच्वंगु अवस्था, संक्रमित जुयाच्वंगु अवस्था, दक्वय् न्हापां संक्रमित जुयाः रोग लगे जुइगु पाखें कर्पिन्त नं बचय् यायेगु, थः नं बचय् जुइगु दक्वय् मध्ये महत्त्वपूर्ण। अय्‌जूगुलिं चीनं वाः चाय्‌कल। अन चाहिँ नि करिब करिब 4000 चाहिँ नि जक मनू चाहिँ नि सित। अमेरिका, इटलीं चाहिँ नि वाः चाय्‌के मफुत, अन लखौं मनू सित। उकिं सुयातं दोष लगाइत क्षणिक आवेश वइ, दोष नं लगाइ, छुं हे पाइ मखु। तर आवेश वःगु क्षणिक दोषयात क्षणिकय् तुं सीमित यानाः अन बच र बचाउ चाहिँ नि सिद्धान्तय् न्ह्याः वनेमाः। अय्‌जूगुलिं झीसं थ्व बुद्ध शिक्षा काये बखतय् नं, बुद्धया प्रति ज्ञान काये बखतय् नं झीसं स्व अभ्यास धकाः धइगु अति महत्त्वपूर्ण चाहिँ नि जुइ। स्व अभ्यासं यानाः झीसं छु थुइके माः धकाः धयाः धायेबलय् सही समयलय् झीसं खःगु निर्णय याये फयेमाः। आः सही समयलय् खःगु निर्णय यायेगु लागि चाहिँ नि छु धाःसा वज्रयान बौद्ध धर्म उपाय कौशल्यता धकाः धयाः धयात मुख्य चाहिँ नि ध्येय थ्व हे खः। अले उपाय कौशल्यता जक मखु कि उपाय कौशल्यताया माध्यमं दक्वं उपायत चाहिँ नि मध्यय् छु उपाय लगय् यानाः मेपिन्त नं बचय् याये फइ, थः नं बचय् जुइ फइ, व हे उपाय लगय् याये माल। मेपिनिगु नं हित याये फइ, थः नं हित जुइ फइ, व हे उपाय लगय् याये माल। व हे माध्यमय् न्ह्याःवनीगु हे थ्व वे अफ गुड एटेनमेन्ट, अर्थात् चाहिँ नि बांलाःगु लँपुलय् चाहिँ नि, लँपुइ वनाः चाहिँ नि झीसं बांलाःगु अभ्यास यायेगु धकाः धयाः धाःगु थ्व हे खः। अय्‌जूगुलिं आः वज्रयान बौद्ध धर्मया खँ ल्हायेबलय् चाहिँ नि थेरवाद, महायान व वज्रयान। थेरवादय् थुं हे चाहिँ नि थें तुं हे झी दक्वं ब्रह्मचर्य च्वनाः विहारय् च्वनाः वंगु जूसा, वा महायानय् थें तुं हे गुम्बाय् च्वनाः जक वंगु खःसा, अले चाहिँ नि छु, व व्यक्तिपिं सुनां चाहिँ नि बौद्ध शासनयात न्ह्याकाच्वन, बुद्ध शासनयात न्ह्याकाच्वन, इमिगु देहं लिपा मेपिं बुद्धिस्ट जुयाः उकथं चाहिँ नि धर्म भानक जुयाः धर्म चाहिँ नि देशक जुइपिं सु जुइ ले सा धायेबलय् अन ला विहारय् वंपिं, गुम्बाय् वंपिं दक्वं हे सिद्ध धकाः धाःसा ला बुद्ध धर्म धकाः धइगु चाहिँ नि शून्य परिणत जुइ नि। सायद विपश्वी बुद्धया इलंनिसें चाहिँ वइच्वंगु थ्व बुद्ध धर्मय् वज्रयान धइगु चाहिँ मदु खःसा, गृहस्थ भिक्षु धइगु चाहिँ मदु खःसा, थ्व हाकनं हाकनं पुनर्जीवित जुयाः चाहिँ पुनरुत्थान जुयाः चाहिँ बुद्ध धर्म थौं तक थ्व निरन्तरता दइया मखु। खः। दुःख सीत भव संसारय् चाहिँ जन्मे जुइ, तर चाहिँ सुख सीत नं भव संसारय् जन्मे जुइ। यदि झीसं खःगु लँपु नाला वन धकाः धाल धाःसा, आर्य अष्टाङ्गिक मार्गय् न्ह्याः वन धाःसा, गथे कि महायानय् बोधिसत्व चर्या वनी। दुःखं कःपिं दक्वसितं मदत यायेगु चाहिँ गबलय् तक चाहिँ सुख बी फइ मखु, अबलय् तक जि हाकनं हाकनं पुनर्जीवित चाहिँ पुनर्जन्म जुयाः नं वये धकाः धयाः परिनिधान याइ। अले बोधिसत्व चर्या चाहिँ महायानीपिं हाकनं हाकनं जन्मे जुइ। धायेबलय् उयु इच्छा छु धायेबलय् मेपिन्त हित व उद्धार यायेगु। हाकनं जन्म ला जुल नि। हाकनं जन्म मजू जूसा बुद्ध शासन धइगु चाहिँ गन दइ, मेपिन्त हित व उद्धार याइपिं धइगु चाहिँ गन दइ। अय्‌जूगुलिं थः याकःचा बुद्धत्व प्राप्त यानावनीगु मखु, थः याकःचा जक चाहिँ सुखी चाहिँ जीवन बिते यायेगु पति मखु कि, झीसं निरन्तर रूपं मेपिन्त नं बचर बचाउ अभियानय् न्ह्याःवनेमाः। थयाउ निर्णय यदि सिद्धार्थ राजकुमार जुयाच्वंगु अवस्थाय् गुपति सीम्ह यंकाच्वंगु बुढाम्ह बिरामीम्ह व जोगिं चाहिँ खना, व अवस्थाय् राजकुमार सिद्धार्थं मखु, जिगु चाहिँ नकतिनि काय् चाहिँ जन्मे जूगु, काय् हुर्के जुइ धुंकाः जक जि व चाहिँ सी म्वाःगु पति लँ माः वने, बुढा जुइ म्वाःगु लँ माः वने धकाः धयाः बिचाः याःगु खःसा सायद सिद्धार्थ गौतम बुद्ध जुइ हे मखु। खय्‌त ला संस्कार धर्मयु 84 लाख जुनि पार यानाः व संस्कार धर्मय् दु जुल। अले सिद्धार्थ गौतम सही समयलय् याकनं छु निर्णय यात धायेबलय् जि सत्यता चाहिँ मालित वने। व सत्य छु धकाः धयाः धाःसा छाय् मनू जन्मे जुयाः व कुप्रे जुइ, छाय् मनू जन्मे जुयाः व चाहिँ लास ला सी धुंकल धइगु ला मस्यू व अवस्था, व चाहिँ सने मफय्‌क चाहिँ अय्‌लाइ। छाय् मनूत आया आः छु धायेमाली धकाः धयाः माः वन। सही समयलय् माः वंगु कारणं यानाः हे गौतम सिद्धार्थ राजकुमारं शाक्यमुनि बुद्ध जुयाः बिज्यात। झीसं सही समयलय् चाहिँ न्ह्याःवने धइगु विशेष यानाः छुके छुके न्ह्याःवनेमाः। तुरुन्त निर्णय यानाः चाहिँ न्ह्याःवने मफुत धकाः धाःसा झी अन्त जुइफु। व छु धकाः धयाः धाःसा गबलय् गबलय् प्राकृतिक प्रकोप जुइ। भ्वखाय् वइ, च्वलः वइ, अन चाहिँ बाढी चाहिँ वइ। थ्व अवस्थाय् झीसं तुरुन्त निर्णय याये मफुत धकाः धाःसा न मेपिन्त बचय् याये फइ, न झी थः हे बचय् जुइ फइ। अथें तुं महामारीलय् झीसं चाहिँ मेपिन्त बचय् यायेगु निमित्त थः नं बचय् मजुल धकाः धयाः धाल धाःसा थः हे मन्त धाःसा मेपिन्त वं गय् यानाः बचय् याइ। अय्‌जूगुलिं सत्य धकाः धइगु थ्व हे खः। झीसं सही समयलय् सही लँपु ज्वनाः थः नं बचय् जुइगु, मेपिन्त नं बचय् यायेगु। अथे जूगु निंतिं बुद्धं थ्व नं धयाबिज्याःगु दु। छु धकाः धयाः धाल धाःसा, जिं धाःगु खँ, जिं कनागु खँ, जिं उपदेश बियागु चाहिँ धर्मोपदेश सुयातं नं लागू मजुल धकाः धयाः धाःसा, व गय् यानाः लागू यायेगु, जिं लागू याये ला कि मयाये, जितः ठीक जुइ ला कि मजुइ धकाः धयाः बिचाः यानाच्वने मते। थःगु जीवनय् लागू मजुइसातं उइत त्वःताः छु लागू जू व जक लागू याना हुँ। मजूपति लागू याये मते। तर सत्य चाहिँ गबलें नं त्वःते मते। खःगु लँपु गबलें नं त्वःते मते। बचर बचाउया अभियान गबलें नं त्वःते मते। चतुर्ब्रह्म विहारय् वनेगु गबलें नं त्वःते मते। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेगु गबलें नं त्वःते मते। बस। थ्व हे खः सत्यया खोजी वनेगु धकाः धइगु। थुकियात कयाः मृगदा वनय् गुगु थासय् सारनाथय् न्हापांगु पटकय् चाहिँ धर्मदेशना जूगु थासय् भग्नावशेषय् वनाः छलपोल छिकपिं थौं नं चाहिँ स्वः वन धाःसा अन चतुर्ब्रह्म विहारया पति प्रतिबिम्बित जुइगु कथं चतुर्बुद्ध नं चाहिँ मूर्ति चाहिँ दनि। खय्‌त ला चतुर्बुद्धया मूर्ति छलपोलपिं थन येँया जमोबालय् चाहिँ नि वन धकाः धाःसा येँया जमोबालय् नं अन प्यम्ह बुद्धपिं दु, चतुर्बुद्ध, थ्व चतुर्ब्रह्मविहारया छगू प्रतिबिम्ब खः। अले महात्मा गान्धीं चाहिँ नि धाःगु धकाः धयाः चाहिँ नि धाःगु पति झुठी हे क्षति याःगु जुल, तर नं अन थाय् लाक चाहिँ नि सत्य ज्ञान चाहिँ नि बीत चाहिँ नि पक्का हे स्वंगु खः। व छु धकाः धाःसा ठ्याक्क मिखा प्वाः तिनाच्वंम्ह माकः, म्हुतु प्वाः तिनाच्वंम्ह माकः, अले न्हाय्पं प्वाः तिनाच्वंम्ह माकः। थुकिं चाहिँ नि बुद्धया शिक्षा चाहिँ नि भतिचा चाहिँ नि प्रभावित जूगु खः धकाः धयाः झीसं महात्मा गान्धीत धाये फु। तर महात्मा गान्धीं सृजना याःगु व स्वम्ह माकः चाहिँ नि मखु। छाय्धाःसा गु न्हाचः धयागु पति सारनाथ मृगदावनय् छलपोल छिकपिं चाहिँ नि बिज्यात झाल धाःसा अन चाहिँ नि दबू थें याःगु चाहिँ नि भग्नावशेषय् गन थाय् लाक प्यम्ह बुद्ध जने दु। उया मेगु चाहिँ नि साइडय् मेगु पाखे थ्व स्वम्ह माकः थया चाहिँ नि मिखा तिसिनाच्वंम्ह, म्हुतु प्वाः तिनाच्वंम्ह, न्हाय्पं चाहिँ नि प्वाः तिनाच्वंम्ह माकःया अवशेष शाक्यमुनि सिद्धार्थ गौतम बुद्धया चाहिँ नि अन व सारनाथया गु पति चाहिँ नि प्राचीन भग्नावशेष दु। व प्राचीन चाहिँ नि अन मूर्तिकयात चाहिँ नि छलपोल छिकपिन्सं खने दइ खः। अय्जूगुलिं सत्य धकाः धयागु दक्वसिनं यः, दक्वसिनं नाला यंकी, व नाय्के नं बीमाः। असत्य धकाः धयागु थःके दुगु जूसां नं वइत त्वःता छ्वयेमाः। मभिंगु धयागु चाहिँ नि थःके चाहिँ नि वय्सातं वइत चाहिँ नि त्याग याये फय्केमाः। थ्व हे लँपु झीसं चाहिँ नि लुइके फत, थ्व हे लँपुइ न्ह्याःवने फत धकाः धाःसा झीसं सत्यताया लँपुइ न्ह्याःवने फइ, सत्यया चाहिँ नि खँ सीके फइ। अले झी चाहिँ नि छु धाःसा न्ह्याबलें सुखं च्वने फइ, न्ह्याबलें आनन्दं च्वने फइ। झीत सायद चाहिँ नि अभाव जुइ फु, व अभाव दुने नं झी चाहिँ नि पूर्णता थें चाहिँ नि आनन्दं न्ह्याःवने फइ। झीत चाहिँ नि तनाव चाहिँ नि टेन्सन दये फु, दिक्क चाहिँ नि चाये फु, तर व दिक्कया दुने नं झी सुखमय जीवनय् न्ह्याःवने फु। खः, आदरणीय दर्शकवृन्द, धर्मपासापिं, अले अनुयायी व यजमानपिं, थुकथं झीसं न्ह्याःवने बखतय् गबलें गबलें थ्व म्हुतुं शिष्ट भाषां कटु वचन नं न्ववायेमाली। शिष्ट भाषां कटु वचन छु धाःगु धकाः धयाः चाहिँ नि बिचाः याइ। शिष्ट भाषां कटु वचन गय् यानाः याये धकाः धयाः बिचाः याइ। खः, छु याये ज्यू, याये फु। गथे कि थौंकन्हय् जितः फोन याना हइच्वनी। जितः छुं हे चाहिँ नि उपाय नं मजिल गुरुजु, ल्वय् चाहिँ नि जिगु ल्वय् थ्व चाहिँ नि थथे जुल। जि आखनं चाहिँ नि वये त्यना धकाः धयाः धाइ। जि वये मते धकाः धयाः ला पक्का धया। थौंकन्हय् सुं नं जिथाय् वयेगु अथवा जि मेथाय् वनेगु धकाः धयागु छि थौंथौंलय् ल्वय् प्वंकाः चाहिँ नि कोरोना भाइरस लगे जुइ। अय्जूगुलिं थन वये म्वाः। वये म्वाय्क छेँय् च्वनाः जिं उपचार यानाबी। जितः चाहिँ नि भिडियो कल या, मेसेन्जरय्। जितः चाहिँ नि मेसेन्जर कल या। अले छंके न्हापा क्यनातइगु रिपोर्ट त चाहिँ नि छु छु दु, व रिपोर्ट दक्वं फोटो कयाः चाहिँ नि मेसेन्जरय् छ्वइ हिं धकाः धयाः धाइ। खः। थौं थ्व हे चाहिँ नि कटु वचन दुनेगु शिष्ट, कटु वचन दुनेगु सत्यता सही समयलय् खःगु लँपु छ्यला वन थें जितः ताइच्वंगु दु। छाय् धकाः धाःसा म्हिगः हे चाहिँ नि खुम्ह न्हय्म्हय्सिगु चाहिँ नि फोन वल। जिं वय्कःपिन्त फोनं चाहिँ नि उपचार चाहिँ नि बीत धयाबिया। थ्व लकडाउन सुरु जूसांनिसें थौं चाहिँ नि तकया भित्रय् 300-300 म्हय्स्यां मयाक जिं चाहिँ नि उपचारया खँत धयाबिया धुन। यक्वसित लाल धकाः धयाः खबर वःगु दु। तर झीगु बानी धाःसा तसकं हे चाहिँ नि ज्यालगय् मजूगु बानी। व जिगु नं अथे हे जुइ फु। छाय्धाःसा छुं नं समस्या परे जुल धाःसा छुइतय् नं वनाः चाहिँ नि जितः थ्व समस्या जुल, गय् यायेगु ले का धाः, छकः चाहिँ नि धयाब्यु। जि बिरामी जुल, जन धकाः धयाः डाक्टरयाथाय् क्यं वन धकाः धयाः धाल धाःसा, अन मज्यूसा डाक्टरयाथाय् ग्व हुन वासः ब्यूलिं नं मज्यू चाहिँ नि, छु जू धकाः धयाः धाःवनी। ज्यूसा झीसं जिल धकाः धयाः धाःवनी मखु। तर नं 300 छेँ अप्वः मनूतय्त चाहिँ नि जानकारी बियाः उपचार बीगुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि दूर चिकित्सा उपचार धायेमाल। टेलिमेडिसिन धकाः धयाः धाये थें तुं थौंकन्हय् यानाच्वनागु कारणं यानाः आःतक थ्व लकडाउनया चाहिँ नि उपचार यानापिं दक्वसियां धइथें हे थःगु ल्वय् जिल धकाः धयाः चाहिँ नि खबर यानाच्वंगु दु। अले गुम्हेस्यां आःतक मज्यूनि धकाः धयाः नं धयाच्वंगु दु। अले इमित चाहिँ नि उपायत चाहिँ नि फरक यानाब्यूगु दु। आःतक मज्यूनि, जुइ फु। छाय्धाःसा झीसं प्रत्यक्ष चाहिँ नि खँ क्यने मफु आधारय्, झीसं शरीरय् चाहिँ नि नाडी छामे यानाः चाहिँ नि स्वये मफु आधारय् उपचार यायेबलय् व काचाक्क मलाये फु। तर दोस्रो पटक, तेस्रो पटक यायेबलय् लाये फु, लानाच्वंगु नं दु। खः, थ्व हे खः, सही समयलय् सही उपाय अपनय् यायेगु, सही समयलय् तुरुन्त निर्णय यायेगु, अले थः नं बचय् जुइगु, मेपिन्त नं बचय् यायेगु। थुलि हे धासें थौंयागु वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःपाखें जि राजेन्द्र मान बज्राचार्य बिदा कयाच्वना। भवतु सर्वमंगलम्।